कोई मसला नहीं है। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां तव्हांजी होस्ट शिज़ा ख़ान। जबरदस्त मगर आपके बात थोड़े से ये हो गए। ओके अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां तव्हांजी होस्ट शिज़ा ख़ान। ये बात फिर से बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां तव्हांजी होस्ट शिज़ा ख़ान। अॼु जो प्रोग्राम में आई कांट इनफ। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां शिज़ा ख़ान तव्हांजी होस्ट अॼु जो प्रोग्राम में ई न्यूज़ भूल गई लग जाएंगे, मेहनत कर लें। भूल गई। अब मुझे मैं समझ रही थी देख के पढ़ना पड़ेगा। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां तव्हांजी होस्ट शिज़ा ख़ान अॼु जे प्रोग्राम में ई न्यूज़ जी टैलेंटेड प्रोग्राम में ई न्यूज़ शो बिज़नेस जी ख़बरनि जा बहितरीन प्रोग्राम आहे जो तव्हांखे घणो पसंदि आहे। न्यूज़ में नए टैलेंट लाइ भरपूर चांस आहे। जेकर तव्हांखे अदाकारी होस्टिंग मॉडलिंग करणु चाहियो था तो जल्दी टैलेंट में ऑडिशन दो। फिर बताइएगा। न्यूज़ में नए टैलेंट लाइ भरपूर चांस आहे। जेकर तव्हांखे अदाकारी होस्टिंग ऐं मॉडलिंग करणु चाहियो था तो जल्दी टैलेंट में ऑडिशन दो। ई न्यूज़ में नए टैलेंट जा भरपूर चांस आहे। जे तव्हांखे मॉडलिंग अदाकारी या होस्टिंग करण जो शौक़ु आहे त असांजे प्रोग्राम में अच। ऑडिशन जो असांजे प्रोग्राम में ऑडिशन ॾियो। अच्छा, छो त ई न्यूज़ बहितरीन प्लेटफॉर्म आहे तव्हांजी सलाहियतुनि जे इज़हार लाइ। छो त ई न्यूज़ बहितरीन आहे तव्हांजी सलाहियतुनि जे इज़हार लाइ। छो त ई न्यूज़ बहितरीन प्रोग्राम आहे तव्हांजी सलाहियतुनि जा इज़हार लाइ। नाज़रीन तव्हां इहो ॿुधायो त मुंहिंजी होस्टिंग तव्हांखे कीअं लॻी। नाज़रीन तव्हां ॿुधायो त मुंहिंजी होस्टिंग तव्हांखे कीअं थो लॻी। पंहिंजे राय त आगाह करण लाइ हाणे SMS कयो 6969 ते। पंहिंजे राय त आगाह करण लाइ SMS कयो 6969 ते। जल्दी ॿुधायो मुंहिंजी होस्टिंग कीअं आहे। इजाज़त ॾींदा पंहिंजी होस्ट शिज़ा खे। ऐं जल्दी ॿुधायो त मुंहिंजी होस्टिंग तव्हांखे कीअं थो लॻे। इजाज़त। तार भी है, एक बार ये सब से करना। आई एम लुकिंग फनी। सही है। एक बार फिर से एक बार पढ़ लें। नहीं पढ़ना नहीं है, पढ़ेंगे तो भूल जाएंगे जो जितना बोल दिया है। 1 मिनट। अब कंटिन्यू बोल सीधा जो भी आ दिमाग में बोल देगा। प्रोग्राम आप कर रहे हैं बस प्रोग्राम के आवाज से बोल। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां तव्हांजी होस्ट शिज़ा ख़ान ई न्यूज़ जी टैलेंटेड प्रोग्राम में। हिन प्रोग्राम में तू ॿुधायो। हिन प्रोग्राम में अदाकारी होस्टिंग जा बहितरीन मुक़ाबला आहिनि ऐं हिन प्रोग्राम में तव्हांजी सलाहियतुनि जा इज़हार करण जा बहितरीन मौक़ा आहे। मूंखे ॿुधायो त तव्हांजी होस्टिंग मूंखे ॿुधायो त मुंहिंजी होस्टिंग तव्हांखे कीअं थो लॻी ऐं मूंखे SMS करो 6969 ते। ओके।